भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण कराचा, आजेर कार्यान सुरुवात कराचा। जीवन तो घळे मळच। जीवन घळे मळच। पशु का तो होत पणैया, नर का कुछ न होय। होय। नरेन एक बार करणी किये तो नर का नारायण होय। मनक्यार जन्मेर माई। हाव। एरो देव बणच, पण मनक्या असो लागच। लागच। मनक्या जीवने मयाणो काईतरी रे कीर्ती कमाणो। पच स्वर्गेरी सीडी चढदाणो, पच स्वर्गेरी सीडी चढदाणो। केरी छेनी माडी रे, केरी छेनी बंगला, एक दन राखेरो डगला। मरेरे वेळा प मळेनी धोती सेला, ती दन कुई गुजार लेणो रे। मनक्या जीवने मयाणो, काईतरी रे कीर्ती कमाणो। पच स्वर्गेरी सीडी चढदाणो, पच स्वर्गेरी सीडी चढदाणो। आओ। मनक्या जीवने मयाणो। काईतरी रे कीर्ती कमाणो। पच स्वर्गेरी सीडी चढदाणो। पच स्वर्गेरी सीडी चढदाणो। शाबास। मनक्या तो जीवने मा आवा, हमारे महाराज। हाव। कुठे गए? हमारे लक्ष्मण बापू। काई वाणी छ वणूर। खूप आछी वाणी। हा, सुंदर अशी वाणी बोला। हाव। जीवनेर माई आसो बोला की आपणे मुंडेरे माईती वाईट शब्द केनी न जाव। जाणू। कोनी काई? हाव। अशी वात बोला। कारण जगद्गुरु सेवा भाया जेता भायारे करू प्रार्थना करा, सेवा भाया। हा। वो आशीर्वाद द, कृपा तारे कनेती द की हमारे कनेती केनीस भला शब्द मत के द। करताणी जगद्गुरु सेवा भायारे चरणे में प्रार्थना करानी विषय सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। गणपती गजानन हाक मारू तोन, आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। गणपती गजानन हाक मारू तोन, आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। गणपती गजानन हाक मारू तोन, आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। गणपती गजानन हाक मारू तोन, आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। गणपती गजानन हाक मारू तोन। आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। गणपती उच्चर माईक आवाज कमी मत मारू तोन, आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। सुरुवातीन तोन करू वंदन, बुद्धि देजो गुण गायेन। बुद्धि देजो गुण गायेन, बुद्धि देजो गुण गायेन। सुरुवातीन तोन करू वंदन, बुद्धि देजो गुण गायेन। बुद्धि देजो गुण गायेन, बुद्धि देजो गुण गायेन। तार चरणे म उंदर आयो वाहन वेन। आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन, गणपती गजानन हाक मारू तोन। आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। आवळो सोन तार तोन शोभच, घडिया सो पेट तोन खलच। घडिया सो पेट तोन खलच, घडिया सो पेट तोन खलच। वळो सोन तार तोन शोभच, घडिया सो पेट तोन खलच। घडिया सो पेट तोन खलच, घडिया सो पेट तोन खलच। गामे गामे म आयो 10 दन पामणो वेन। आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। घडिया सो पेट तोन खलछ। वा, वा, वा। गामे गामे म आयो 10 दन पामणो वेन। आताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। करताणी परमात्मा आब आज 7 दन वेगे गणपती प्रत्येक तांडेर माई गामेर माई पामणो आमेलो छ। आमेलो छ। आणि कारण गणराया तोन हम तन मन धनेती बलारे छा। वा, वा। भगवानेन कू बलावणो लागच महाराज? जेव्हा बेंबीचा देठ तुटे, हॅलो, तेव्हा सखा परमात्मा भेटे। कोनी काई जरूर भगवान भेटच रे, परंतु भाव चावच। हा, पिळे वायरेन बेसतो। पच भगवानेन तन मन धनेती बलावणो लागच। जू सारी टांडेवाळ, ये नगरीवाळ आणि हमारे सारी हरिभक्त पारायण जो हमनेन प्रेम दिने, जिवाळो दिने। वा, वा। आणि आता ती फोन किदे। हावनी। फोन किदे महाराज, तम बोले के फोन? हमारे, वा, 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 वा। हमारे रोई भाऊ बोले। वा, वा। फोने पर। हावनी। बाई, हमारा तांडेर माई कार्य छ। कार्य छ। आणि तमनेन आणू लागच। आणू लागच केलागो। म कला ठीक चावचा, काही हरकत बाई आवगी। हा, कोनी काई मामा? पिसा गिसार काही कोनी बोली। कोनी, आपणेन पिसार काही गरज छे। मग फोने पर बोली करी, पिसार काही गरज छे। पिसा काही लागेनी म्हणून। हा। ते फुकटच कार्यक्रम छे। हा। हा। मामा, पिसापेक्षा प्रेम मोठो छ। हा, प्रेम मोठो छ। हमारे रवि भाऊ के लागे, बाई, तमारे कन, हा, तमारे जीवेर माई जर हमार विषय आदर सन्मान विय, वा, वा। तो तम हमार सामू देखन कार्यक्रमेन आ सको छो। हा, आ सको। म केलाग रवि भाऊ, वसो काही छे, लोकू कंती जर 8000 लेते या तो जास्त काही लिया कोनी, तमार कंती 10 ले लिया। हा, कमी ले लिया केलागो। कमीत कमी ले लिया बा। वा, वा, वा। पण कार्यक्रमेन हजर वेगे। करताणी एकमेकेन प्रेम दा, जिवाळो दा। वा। आपणे कने दिकेन बुरी वाणी कोनी बोलेरो। जरूर। काही बात कोनी बोलेरो महाराज। हा बा। वाईट कोनी बोलेरो। वा। हमारे महाराज आते बरोबर के लागे बाई, काही चमकेर गरज छे के लागो। हा बा। टांडो खूप काही प्रेमळ छे। हा बा। टांडो प्रेमळ छ। प्रेमळ म्हणजे हा। ई तांडो 90% माळ करी छ। हा बा। हा, अतरा जिवाळो छे तांडेर। हा, घणो जिवाळो छ। भाविक लोक छ। हा। केर तो काही गरज छे महाराज। छेनी, छेनी। कोनी काही? हा बा। परंतु केणू बी लागच। लागच। केसही आपणो धकेनी। हा। हा। तांडो 90% माळ करीची। वा, वा, वा। 90% म्हणजे? 90 काही 95% केदनी। हा महाराज। आपणो काही जारोस। आतेर महिला मंडळ माळ करीची। हा बा। जास्त। पुरुष मंडळ बी माळ करीची। माळ करीच। आतेर बारीक बारीक छोरी छच्या पर माळ करीची। यातेर कतरी कतरा सुद्धा माळ करीच कज। वो खायनी तो ओनून लान कोण खरावलोस। हानू काही छे महाराज। हा बा। परंतु प्रेमेर विषय छ। हा बा, प्रेम घणो छ। ये जिभेती आसो बोला की केनी वाईट न समजाणू। कसो बोला? ऐसी वाणी बोलिए, मन का पाखो, ऐसी वाणी बोलिए, मन का पाखो, और का मन शीतल करे और आप ही शीतल होए कबीरा, आप ही शीतल हो। आप ही शीतल होए कबीरा, आप ही शीतल हो। ऐसी वाणी बोलिए। वाह। मन का पाखो। वा, वा, वा। औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होए कबीरा। वा। आप ही शीतल होए। जसो थंडो घडियारो पाणी रस महाराज, जो रेन चले जावा। टांडेरी माईती। अब तमने भजन पटच न पटच, हमारे सुंदर अशा प्रकारे ते हमारे रवि भाऊर विचार मनेर माई र जो हम तमारे समोर कार्यक्रम मांड रे। हा। वा। पण काही वेगो महाराज। हा। एकला एक तांडेर माई चले गे। चले गे। मस्त भजन चाल रो। मस्त चाल रो। 11, 11:30 वाज गे। हा। लोक मंडपेर माई रेगे कोनी। मंडपेर माई फक्त चार जणा र। कुणस? एक मंडपेवाळो।